तू एड़ी, मतलब ठीक है, आटे रे मों लूण मिर्च हाले, पण एड़ा भैरे, एड़ा अपर एड़ा पइया भैरे कोई लावजो मती, थोरे घरे राखजो, मारे नी सहीजे। और बस आ तो खुली बात है। यूं कोई एड़ा दवे जड़े वे न के हमें अठे बाइट करो रा तो नी वेला भैरे, करजो ही मती, थोरे भळे हकरो वे जठे दईजो। अपर तो खरी कमाई वे, खून पसीने री कमाई वे, मेहनत री कमाई वे, तो गुरु महाराज हवाया करी उणने। है जको तो खुली बात है, ये ओळे री बात है नी। तो ना मैं ए लंबा हागे हागे तोता बातों कायम हूँ, जित्ती कही नी 2-3 सालां में थे जणा हम बाबे पलटी की मरियो ने जीव है जड़े तो नी मारो पलटी ने धके तो गुरु महाराज जाणे। ऊ जित्ती कन्या और गौसर ऊ बात माते अजे मूं कायम हूँ। पण जके रे हुणनो वे तो ए पोंतर गया हो तो खोल लेजो, फोन माते हुण लेजो, माने में टाइम नी है कहवण नी। भाई कोई भूलियो वे जको देख लीजो, फोन रे माथे आजकल पड़िया है। ऊ हागे ज मूं न हागे ज थे हो। सालू खटको सालू करन हुण लीजो, तो कष्ट कर लीजो। क्यों, हाँ, हमें मन टाइम नी है। मैं तो भाई 3 साल खराब करिया रा, हजमणिया हजमिया रा, नी हजमिया जको हम मूं घर जा जान तो कने हजमा, हम फोन में खुंजर में फोन हर जगह री है, घर जान हुण लीजो, पोंतर गया हो तो, मैंने कौन कहीं पोंतर नी बीमारी है। इयो तो बापसी गुरु महाराज फरमावता, मोटा बापसी, के याद है तो आबाद है, नहीं तो बर्बाद है। तो कोई चीज मतलब याद राखणी के भाई, ओ, आ इयो है, नी है, हैंग हजम में आवे मिनखों ने। अन बीजो भाई रे देखो, मूं तो पहले ही कहतो, टाइम खराब आवे, टाइम खराब आवे ना। हकीकत में अजे ही थोने ठा नी पड़े, मन लागे अंधारे में हो। इयो आ बंद काई नी होयो है, ए युद्ध बीजा काई बंद नी होया है। एण हारू मतलब घरे आ भवानी रो मूं कदी कह रियो हूँ, अजे नी मानो तो थोरी मर्जी, फोड़ो ही जे। इयो काई ठा काले काई ठा पड़े। अपोरे सनातन धर्म में हिंदू रे घर में तो हकरी गेडी नी लादे। इयो एण हारू मतलब मन में हजमण नी बात है के हमें ऊपर काई करणो। अन एक भाई रे देखो, बे चार बातों मैं हुणी है, अन किन्नी नाम लेवणी तो कोई मतलब नी, ऊपर काई काम किन्नी पर्सनल गाम रा नाम लेणा। पण हमें बिगाड़ो हो रियो है बीजो। तो भाई रे देखो, पंच पंचायती पासी हारू करो हो रहा हो। जो इज्जत हूँ रहणो है समाज में, तो ए पंचायतियों अने खाप पंचायत मूं तो कहूँ है जके में मजबूत करो। तो आपे आंख्यों उठान मतलब देख सको नी हो, इज्जत हूँ हाल सको नी जणो बा, मने इन ढंग मने लागे कोन 4-5 बर निकल ही डेरो। काई बात करो थे, एड़ी एड़ी बात होणो, ओ तो बाबो समाज री बेइज्जती करे, तो हमें लो, हमें पछे फोन रे माथे आवे, मूं काई करूं? हैं? दो दो टाबरों री माँ ने काई करे? अरे हजमनी हंसण ने नी शर्म आवे मने तो, थे तो दांत काढो, मारी तो जमी मांग को देन, किन्नी बात करो थे? आ तो हजमनी बात है, बुद्धि भ्रष्ट होई री मिनखों री। इयो, ए फोन ले लेन पकड़ाया, मूं तो कूकतो तो तीन बार पहली मैं कहा मत करो मोटी, भला बधो बा, भला बधो, पण नी मोनिया तो नी मोनिया मिनख। इयो, तो हमें लो रो। भाई, मूं तो मो तो। भी तो हमें और रिजल्ट लो रो। अन थोड़ा दिन भळे रुकजो हावळ, नशो नी होयो वे तो। सेवट थोने पासो मतलब आवणो ज पड़ी। तो भाई रे, ए पंच पंचायती पासे अपोरे हारू करो डेरो, जो कि इणमो फायदो रही। अन किन्नी लागी भाई बा ओटे बैठा जणा मोटे री शोभा करे, बात आ नी है। मतलब अजे अपोरे कड़क पंचायती डंडार री मतलब हाले। भी है जको तो खुली बात है। तो इयो थे ही हारू करो तो हो रहा हो। इयो अजे ओटे इयो मतलब कोई समाज रो बंधन इयो किन्नी इयो छू करणो हाथ नी है। तो आज मतलब कोई एड़ो मैटर मैं तो हुणियो नी हूँ अजे। अन टाळे गुरु महाराज मैं तो कहूँ वही नी। अने अपोरी ए पासा भाई रे पंच बीजा भेळा हो, अने पासी पंचायती बीजी कोई एड़ो गलती करे तो मैं तो कहूँ उने एड़ो सही आप नी है, पछे भळे भळे काई करणो। मोटी इयो जावे न के पासी लावणी क्यों कोई दाळे में नोकणी हमें पासी लान। इयो। अन मूं माइक माथे तो खुलो कह नी सकूं, पछे मूं तो जाणूं पोंतरो हूं अने। अन वहां पर तो एक बे एड़ो हारू करो जको भळे कोई गोडा धूज दी जावती रा। भळे उने टीको भरणो है लान पासी। इज्जत खराब करे, धूड़ उड़ावे न पछे के उने तेड़न पासी लाओ। भळे मूं तो कहूं उने पोंतरो के होती कोनी। अन नी जण बाजार में घणी मिले दवा एक। हाँ, पछे बीजो भळे काई करणो कारण। कोई पाप नी वे, मूं तो कहूं हमा पुण्य वे एड़ो। मूं नी कह रियो हूँ आ। महाभारत में कृष्ण भगवान खुद ईश्वर होता, अर्जुन ने कहे, तू उठा धनुष नी और पापो काट। अर्जुन, उन टाइम में अर्जुन कह्यो, मतलब हेंगू मोटो पाप काई है? वर्ण संकरता। अर्जुन कह्यो, भगवान, ए मिनख हेंग मरी, स्त्रियों दूषित हो जाई, वर्ण संकर हो जाई, मतलब वर्ण संकरता सबों बड़ो पाप है। हूँ कहतो तो मैं बारे देसावरी में घणा दिखावा मत करो, मत करो, नी मोनिया, नी मोनिया। अने हमें हुरुआत होई री। अने 4 सालों में थोने साउथ हूँ धंधा होमटन आवणो ज पड़ी गोम में। इण हारू होळे, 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 होळे नेड़ा आओ अठीने। घणा मोटे जमियो लेणी, मकान लेणा, बैठा रहे, उठे कोई बीजा ही धणी बिण खावी, मौज करो बैठा। है जो ही आओ, मूं तो खुली आंखें हूँ देखन आयो, भड़काई बाबो यूं बोले, यूं। इण हारू मतलब मो हजमण नी बात है के मो ऊपर कीकर हालणो न कीकर करणो। ए गर्मी पड़े, देखो कोनी, कांई हो। जीवो इणे हिसाब हूँ तो 4 बरम जीवो, मने लागे कोनी जीवीजी अपो। इयो पासो देसी में आवणो ही पड़ी है। पेड़ लगाओ, पौधा लगाड़ो, प्रकृति हूँ खिलाफ मत हालो घणा। इयो और तो ईश्वर रो संकेत है कि हमें मतलब इण मानवीय सृष्टि में एड़ा विकारी जीव रो जगह है ही नी, कि नी। इयो हमें बा घणो टाइम नी है, थे भाळ लीजो भली। हमें क्यों मिनखों रो काट करो तो बापरियो घणा होया रा मिनख, जब इण भगवान रे कांई धूणी देणी है पासी, जको पासा मिनख ओसा होय जणो प्रेम होय आपस में। नहीं, कोई मजाक नहीं, हकीकत है। थे भाळ लीजो भली। आ तो शुरुआत होई री न, ओ 26, 27 न 28। भाळजो भले। मूं तो भाई खुली आंखें हूँ देखन आयो, थोरे नी देखणो है तो भेळा रिया तो बताड़ो नी, काले रे ठा नी पड़े, भाई मारो पड़े न कोई थोरो पड़े। इयो। अने बीजो भाई रे देखो के जो किनी शासन करणो है ने तो पहला अनुशासन में रहणो पड़ी, तो शासन वे, नी जणो नी वे। अने मूं तो जाणूं ब्राह्मण तो खुद रे माथे शासन करे, बीजे रे माथे भले कोण करणो। खुद रे माथे, खुद रे हरीर रे माथे मन काबू में रे। ब्राह्मण मतलब, हमें कोई तो हरम आवे कहता हूँ ब्राह्मण, अरे तो एड़ा थोरा कर्म कटे। केड़ी बात करो थे? मूल हूँ जुड़ो पासा, मूल उत्पत्ति हूँ आप कटे होता, उठूं जुड़ो। तो हैंग है नी जणो तो पता काई है। सुबह ऊर्जिन जल साड़ो, एक तो नियम पकड़ो, हमें नियमों बिनो नी हालेला, हकीकत मूं कह रियो हूँ। कोई इनमो कोई सावे री, ओले री बात नी है। कोई न कोई नियम झेलो तो बसा होई, धके तो भयंकर घाटी आवे, जाई दड़ा दड़ मेहनत। मने लागे नी के बा ओ ए संस्कार करे ने इतनी टाइम मिलीला। ए ट्रैक्टर भर भर नोकणा पड़ी खायो रे मौत। कोई वैल्यू नी रहेला मिनख री, हकीकत कोई मजाक नी है। कोरोना में होयो तो मुंडा ही को भाळता नी, मेणियो रे मो पैक कर कर दड़ा दड़ नी होयो तो। तो पसे कोई हिनोन करावता न कोई बीजो करावता। हम पहला कहे इयो करो न इयो करो, अरे मुंडा ही को भाळता न बीता, ले जाओ जको बात करो। तो काई ठा पड़े काले एड़ी भले कोई आवे तैयार है, खासी बो आई री। इण हारू हमें अपो ने हजमणो है, हमें पवित्रता राखो, थोड़ी धर्म में पुण्य में रुचि राखो, जेड़ो अपो रो वे जेड़ो गायों ने बीजो मतलब बेन हवाणियों ने कन्याओं ने तो कहीं न कहीं वे जेड़ो मतलब आपरे हाथों गाळो काढो, कोई हुलडण वाली मत करो, नहीं लूटिया, नहीं लूटिया, कहीं ठा नी पड़े, कहीं वे काले। इण हारू थोड़ो आपरे हाथ में वे जेड़ो भली मूं सुबह सुबह गायों ने रोटी ज दी री, गौशाला ही गया रा, काई नी वे तो हाथों सेवा ही करी री, मतलब पया मारजो नी वे तो कटूं लावणा। 2 घंटा सेवा दो री गौशाला में। या कणी कोई कणी हालती वे तो छोकरों ने काम बढ़ायो के भाई ओ यूं करजो रे, ओ यूं नोकजो रे, जेड़ी वे एड़ी आपरी सेवा करो, उनो बसा होई बीजो हरी हरी करजो भली। यूं नी वे तो पसे जो जीवतो रियो तो मूं ओटी ज बैठो हूं, थे आन पूछ लीजो। अन पर गयो तो पसे राम राम, बीजो तम काई को। यूं आ बात है।